एगो सुबह बादल गरजे के आवाज से सब जंगल वासियन के आँख खुल गई। गरज इतना तेज रहे कि सबके कोनो बड़ा तूफान के अंदेशा होखे लागल। लागत अब बहुत बड़ा तूफान आवे वाला बा। तभी मोटा पपीता कहलस, तू फिकर मत करा, हमरा रहते हुए तहरा डरे के जरूरत नहीं है। ऐसन कह के मोटा पपीता अपन पेट खोल देलस। हई देखा, जमीन पर जहाँ जहाँ हमार बीज होई ओई जब बिल्कुल भी गीला ना होई, जा एके ठीक से फैला दिया। ओकर बात सुन के सारस ओकर बीजन के पंजा में दबौलस और हवा में उड़ गई। ऊ एक एक बीज के थोड़ा थोड़ा दूरी पे फेंके लागल। ए तरे ऊ जंगल के ज्यादातर हिस्सा के कवर कर लेलस। अब बहुत तेज बारिश होखे लागल। सब जानवर डर गए रहन स, लेकिन ऊ देखलन स कि बारिश के बूंद जैसे ही जमीन पर गिरत रहे फौरन सूख जात रहे। ई देख के सब जानवर खुश हो गईलन स और बारिश में उछल कूद करके नहाए लगलन स। उहवे दूसर तरफ के जंगल में जानवरन के मुसीबत आ गईल। तीनों चिड़िया के छोट बच्चा जौन अभी बोले भी ना सिखले रहे, अपना घोंसला में बैठल रहे। हे भगवान, जंगल में पानी भरे शुरू हो गईल बा। कहीं तेज हवा से हमार पेड़ गिर गईल त हमार बच्चा बह जाई। बंदर भैया भी दूर दूर तक नजर नहीं खनावत, समझ में नहीं खे आवत का करी। तभी हवा बहुत तेज चले लागल, ओकर पेड़ हिले लागल और घोंसला नीचे गिर गईल। ना, हमार बच्चा! ऊ ओकरा पीछे उड़े लागल, लेकिन हवा के तेज भंवर ओकरा के पीछे ले गईल। घोंसला के साथे बच्चा भी तेज बहाव के साथ बह गईल। बेचारा अभी बोले भी ना जानत रहे। ओकरा बारिश होखल एगो खेल लागत रहे। ऊ कई मील तक बहत रह गईल। ऊ तरफ चिड़िया माँ के रो रो के बुरा हाल रहे। ऊ तूफान के थमे के इंतजार करत रहे। एने वो बच्चा बहत बहत नदी के लगे आ पहुँचल। नदी के दूसरा तरफ मोटा पपीता वाला जंगल रहे, जहाँ बारिश होखत त रहे लेकिन जमीन बिल्कुल सूखल रहे। चला, तू लोग नहाइल एंजॉय करा, हम पानी पी के आवतानी, जल्दी आइहा। सारस वहाँ पानी पिए खातिर नदी पर पहुँचल। वहाँ वो देखलस कि घोंसला के अंदर एगो छोट बच्चा बा। वो झरना के चपेट में आवे वाला ही रहे। अरे ना! वो तेजी से ओकरा लगे पहुँचल और अपन पंजा में वो बच्चा के दबा के ऊपर उठा लेलस। खाली घोंसला झरना के चपेट में आके नीचे गिर गईल। सारस बच्चा के लेके वापस अपन साथियन के लगे आ गईल, जौन मोटा पपीता के लगे बारिश में नहात रहन स। अरे सारस, ई बच्चा तो के कहाँ से मिलल? कितना क्यूट बाई! बच्चा सब जानवरन के देख के कुछ नया महसूस करत रहे। वो पहले कभी अलग अलग जानवर ना देखले रहे। ई नदी में बहत रहे, झरना के चपेट में आवे वाला रहे। उ तो अच्छा भइल कि हम वहाँ पहुँच गई नी और ये के बचाल ही नी। अब हम एकरा के अपन बच्चा जैसन पालब। सब जानवर सारस के दरिया दिली देख के खुश हो गईलन स। सारस ओकर खास ध्यान रखे लागल और कुछ दिन के बाद बच्चा बोले सीख गईल। सारस ओकर नाम मुन्नू रख देलस। एक दिन सारस और मुन्नू मोटा पपीता के छांव में बैठल रहन स। तभी मुन्नू के नजर एगो चिड़िया पर पड़ल, जौन ओकरे जैसन दिखत रहे और आसमान में उड़ल जात रहे। कह के उस सारस के गोद से निकलल और वो चिड़िया के पीछे भागल। सारस के ई देख के डर लागे लागल। मुन्नू, कहाँ जा रहल बाड़ा? ई सुन के मुन्नू एक बार वो उड़त चिड़िया के देखलस, जौन ओकरा तरफ देखत भी ना रहे। फिर उस सारस के तरफ देखलस, जेकरा आँख में आंसू दिखत रहे। वो तेजी से भाग के वापस सारस के लगे आ गईल। सारस ओकरा के चिपका लेलस। हमके छोड़ के कभी मत जाइहा, हमार परिवार अब तू ही हुआ मुन्नू। मुन्नू भी ओकरा से लिपट गईल और आसमान में उ चिड़िया के देखे लागल, जौन के बहुत दूर जा चुकल। अगला दिन जंगल में बाज आइल। अरे वाह,
तहार जंगल तो बड़ा बढ़िया बा। यहाँ के जमीन भी बड़ा सूखल बा। हमरा जंगल में तो बाढ़ आ गइल बा मर्दे। सब जानवर जंगल छोड़ छोड़ के भागत आ रे सन। अरे ई कैसे हो सकेला? हम अभी जाके तहार जंगल की परेशानी दूर कर दे बतानी। तू एगो सारस होके कैसे जंगल के परेशानी दूर कर सकताड़ा? हमार बीज बानू, शायद सारस हमार बीज के इस्तेमाल करे के सोच रहल बा। तू सही समझला मोटे पपीते। सारस मोटा पपीता के बहुत सारा बीज लेलस और फिर ओकरा के लेके निकल पड़ल। बाज के जंगल पहुँच के ऊ देखलस उहवा पानी ही पानी बा। सब परेशान बाड़न सब, कोनो कहीं फसल रहे कोनो कहीं फसल रहे। ऊ एक एक करके थोड़ी थोड़ी दूर पर मोटा पपीता के बीज गिरावे शुरू कैलस। जहाँ जहाँ मोटा पपीता के बीज गिरत रहे वहाँ कई मीटर तक पानी सूख जात रहे और जमीन अच्छा हो जात रहे। यही तरह ऊ लगभग आधा जंगल के ठीक कर देलस। सब जानवर अब खुशी मनावे लगलन स और हाथ हिला के सारस के धन्यवाद करे लगलन स। जंगल से भागल बाकी जानवर भी अब जंगल में वापस आ गइलन स। तभी सारस के केहू के रोए के आवाज सुनाई देलस। ऊ देखलस कि एगो पेड़ पर एगो चिड़िया बैठ के रोअत रहे। सारस ऊ चिड़िया के लगे गइल त देखलस कि ऊ चिड़िया बिल्कुल मुन्नू जैसन लागत रहे। का भइल प्यारी चिड़िया? हम त तहार जंगल में आइल बाढ़ के परेशानी भी दूर कर देनी, अब काहे रो रहल बाड़ू? जंगल के तूफान त तू खत्म कर देला, लेकिन हमार जिंदगी के तूफान अभी थमल नहीं खे। हमार बच्चा जौन घोंसला समेत बाढ़ में बह गइल रहे वो अभी तक हमरा के नहीं खे मिलल। पता ना कहाँ होखी, जिंदा भी हो कि मर गए। ओकरा सिवा हमरा दुनिया में कोई नहीं खे। ऐसे तो सारस मुन्नू से बहुत प्यार करे लागल रहे, लेकिन चिड़िया माँ के आँख में आंसू देख के ओकरा से रुकल ना गइल। हम तार बच्चा के देखले बानी। अरे अब तो बात भी करे लागल बा। सच कहा तारा, हमरा ओकरा लगे ले चला सारस। हम कब से ओकरा मिले खातिर तरसतानी। चला हमरा साथे। सारस उ चिड़िया के अपना साथे लेके जंगल पहुँचल। मुन्नू मोटा पपीता के लगे बैठल रहे। मुन्नू, तो से कोई मिले आइल बा। तभी मुन्नू देखलस चिड़िया माँ ओकरा के देख के आंसू बहावत रहे। हमर बच्चा तारा कहाँ कहाँ ना ढूंढनी है हम। आवा हमरा लगे आवा। ई सुन के मुन्नू भाग के गइल और अपन माँ से जा लिपटल। छोटी चिड़िया के ओकरा से मिला देख सब खुश रहन सा। चला हमर बेटा, अब हमरा साथे चला। हम फिर से अपन घोंसला बना के ओकरा में प्यार से रहम जा। ई सुन के मुन्नू सारस के तरफ देखलस, जेकरा आँख से आंसू बहत रहे। मुन्नू के तभी ओकर बात याद आ गइल। हमके छोड़ के कभी मत जाइया, हमारे परिवार तू ही हुआ मुन्नू। मम्मी, आप हमरा के पैदा कइले बानी, हमरा प्यार करेनी, लेकिन सारस अंकल भी हमरा के बहुत प्यार देले बाड़न। हम इनका बगैर ना रह सकेनी। का आप हमरा खुशी खातिर यहाँ हमनी के साथे ना रह सकेलो? बिल्कुल रह सकेनी हमार बच्चा। तहर सारस अंकल से हम तहरा के अलग ना करम। ई सुन के सारस बहुत खुश हो गइल। मुन्नू जाके सारस से लिपट गइल और सब जानवर ताली बजावे लगलसन। ये बहुत अच्छा भइल। अब मुन्नू के मम्मी भी हमनी के साथे रही हन।